हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है आपके अपने यूट्यूब चैनल में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये ब्लॉग की शुरुआत मैंने शाम के 5 बजे से की है और मौसम हो रहा है, ये देखो, बारिश का। एक बार तो बारिश आकर न थम सी गई है, यानी कि थोड़ी थोड़ी झड़ी चालू हो रही है। तो देखो, काम तो इसी तरियां चालता रहेगा। और मन्ने ज़्यादा टेंशन हो रही है दूध निकालण की, क्योंकि बरसते मींह में मैं दूध निकालूंगी तो मैं खुद भीज जाऊंगी। और शाम के टाइम पे मैं नहा धो कर न और ब्लॉग की स्टार्टिंग इसी वजह से करा करूँ हूँ, क्योंकि थोड़ा सा हुलिया भी ठीक होना ज़रूरी है ब्लॉग की स्टार्टिंग करते हुए। तो ये करया तो था मैंने ये सोच के न, और अगर भीज जाऊंगी तो फिर दोबारा, के नाम है, काम तो पहले नहाना पड़ेगा, क्योंकि मैं शाम के टाइम पर नहाया करूँ हूँ सोंदी आणी। वो ही 2-3 दिन तै तबीयत ख़राब हो रही है, तो इस वजह से कदे तो गर्म पानी करके नहा लूँ हूँ और कदे कदे टाल भी करती हूँ सोंदी आणी, क्योंकि मन्ने बिना नहाए नींद नहीं आया करे है। और खांसी जुकाम की वजह से थोड़ी सी वो है, आ रही है बाहर नै एक आधी एक आधी बूंद, तो मैं फ़ोन को बाहर लेके नहीं जा सकती। मन तो था कि बाहर नै थोड़ी घणी प्लाट की वीडियो बनाऊँ, लेकिन नहीं बनन पाओगी वीडियो, क्योंकि फ़ोन ख़राब हो जाएगा। ये नया फ़ोन बड़ी मुश्किल से तो बाप रहा है और ये भी इसने कर दूँगी ख़राब, तो थोड़ा सा ज़्यादा हो जाएगा नुकसान इसी वजह से। तो चलो, अगली क्लिप के सेती मिलांगे आप सब ने। वो काम की क्लिप देखो क्या बनाऊँ हूँ और कितनी क्लिप बने है, क्योंकि अंधेरा सा हो जाएगा ना फिर बरामदे में, और बढ़िया नहीं आवे है। फिर अंधेरा होने के बाद में बरामदे में भी रोटी सब्जी बनाऊँ हूँ, तब की क्लिप बढ़िया नहीं आवे है, तो फिर बनाने जी नहीं करे, फिर अगले दिन सवेरे की क्लिप बनानी पड़े। तो और इस कमरे में सही आ रही है क्लिप, लेकिन उरे खड़े खड़े तो कोई काम नहीं कर सकते हैं, काम की खातिर तो बाहर ने जाना पड़ेगा। और क्योंकि ब्लॉग बढ़िया नहीं बनेगा तो आपकी मन कर जाए, मन्ने गाना पसंद आ जाए है तो मैं डाल दिया करूँ हूँ, जिसा भी जो आवे है डांस। और हाँ, मेरी सिस्टर ना आवे है डांस करना, तो वा डाले है, भजना पे भी डाले है और वा सॉन्गा पे भी डाले है, तो उसने आवे है तो वा अपने बना ली है। लेकिन मन्ने थोड़ी सी हिचकिचाहट सी न्यू आन लाग जाए है, एक वो हो जाए है कि भाई कोई मजाक ना बना ले इसमें, मेरा इतना वो है नहीं, तो इस मारी मैं जिस तरियां की ब्लॉग के बीच में तो कोई हंसी मजाक का टॉपिक लेकर नहीं, या भाई एक आधे दिन मूड बन गया तो मैं इसी तरियां बना लिया करूँ हूँ डांस करके ना। देखो, मन्ने नाचना नहीं आवे है और बहुत अच्छा लग गया कि आप मेरा ब्लॉग ना देखो, तो इसी तरियां आप सपोर्ट करते रहिए हमने, बालक का भी हौसला सा बना रहेगा और मेरी भी हिम्मत सी। तो चलो, अगली क्लिप के सेती मिला। बात करते करते 4 मिनट की क्लिप होगी, तो अगर काम की क्लिप बनाऊंगी तो वो छोटी बनानी पड़ेंगी। तो चलो, मिलते हैं आप। हाँ जी, तो ये बस बूंद थोड़ी सी थमी है, तो ये होगी है शायद दूध काढ़न की तैयारी, या उसते पहले की है, ध्यान नहीं है मन्ने। गोबर गाबर तो मैं गेरी आई थी शाम का बूंद आना ते पहले, क्योंकि मैंने भैंस बांधी थी बाहर ने, तो स्यानी मैंने गेर दी थी भैंस के। तो बस बूंद आने के बाद में उन्हें खोर पर बांधनी ही रह रही थी, क्योंकि पहले जो स्यानी गेर देंदी ना, बारिश आने ते पहले गेर देंदी, तो वह सारी खोर में भीज जांदी और फिर भैंस खावे नहीं। हाँ, तो ये बाद में मैं सूखी स्यानी गेर कर ना और उसने खोर पर बांध आई थी। तो ये आगी थी मैं दलिया सिलान की खातिर, क्योंकि बूंद आई जिद मैंने दलिया बाहर धर रखा था, मैं कहा डेगचा ठंडा हो जाएगा तो जल्दी सी यो ठंडा हो जाएगा। और ये टाइम होगा 5:30 एक बजे सी का। तो आज थोड़ी सी बखत तो दूध काढ़ना था मैंने, क्योंकि झड़ी सी लगा रखी थी और बादल घुटका आ रहा था। तो मखा बरसते मींह में दूध काढ़ना तो पहले है कि आज 6 बजे की जगह मैं 5:30 बजे दूध काढ़ लूँ। तो ये दलिया बिल्कुल सीला हो गया था। तो साथ ही साथ मैं शाम की खल बेण की तैयारी कर दूँगी, क्योंकि जो काम अपने लगते लारा हो जाए ना, उस बरगी होड़ नहीं होंदी है। और खाना खुना बनाने में जिस तरियां की लेट हो जाए तो 8-9 बजे हैं। तो मैं कही भी यो डेगचा मन्ने रिताया तो है, इसमें शाम की खल और सुबेरे की खातिर खल बे कर ने छोड़ दूँगी, क्योंकि बारिश का ऐसा ही काम हो रहा है, दलिया इब चढ़े नहीं गा। तो ये 2.5, 2.75 किलो खल मैंने बे कर ने हारे में रख दी थी। और बस इब दूध काढ़ण की कर ली है मन्नै तैयारी। दूध काढ़ण की क्लिप शायद नहीं बणाई, क्योंकि एक एक दो दो बूंद आ रही थी, झड़ी सी लाग रही थी। और आपनै बेरा है कि बाहर मैं फोन रख के न क्लिप बणा नहीं सकती। तो ये दूध दाध काढ़ने के बाद में मैंने दूध दाध गर्म भी कर लिया था और दूधिया आ गया था, तो मैं दूध भी दे आई थी। तो ये कपड़े परे थे दिन के, बारिश आणे तै पहले ये कपड़े मन्नै उतार के न बेड पर रख दिए थे। तो बाळकां तै दो तीन बार कही थी, और कुछ कपड़े इनमें सिल्ले आ रहे थे, जिस तरियां के ऊपरा तली बिलंगणी पे गेर दे हाँ तो थोड़े घणे रह जा हाँ ना, तो ये सिल्ले कपड़े अलग तै मन्नै हैंगरां पर टांगण का वो करणा है। और ये साड़ी सूड़ी है, इनकी तह करणी है, मेरे सूट साट हैं ये हैं, तो ये मैं सारे उठा उठा के न आले कपड़े थे वो एक ओड़ न रख रही थी, और जो सूख रहे थे उनकी तह करके न मैं रखूँ थी। ये शाम का टाइम की क्लिप बणा राखी है, और ये क्लिप भीतर कमरे की है। भीतर कमरे में इतनी खास बढ़िया नहीं आवे, और वो भी ज़्यादातर शाम के टाइम पर। तो देखो, क्लिप तो काम करती की एक आधी बनानी पड़े है, नहीं तो ब्लॉग पूरा नहीं हुआ है। तो इस मारी फिर मैंने ये थोड़ी सी क्लिप बना ली थी। और बस ये कपड़े की तह करने के बाद में फिर आ गया था आज फिर रात की खातिर जाण की खातिर प्रोग्राम कि भाई आज जिस तरिया की कोई बाळक होवे है और जापे में जो भी कोई आई हुई होवे है ना, तो उनका गुड़ गाड़ बटाण का अपने अपने मतलब अलग अलग रीति रिवाज हुए हैं। तो वा जाणे तै पहले गुड़ बंटवावेगी, तो उड़े रात ने गीता का फोन आ गया था तो कि उड़े जाणा भी है। एक बार तो मन कर रहा था कि नहीं जाऊंगी, लेकिन फिर मखा इब आज का प्रोग्राम और है, और थोड़ा सा मेरे गीत गाता का चाह भी चढ़ जाया करे, तो और तो कुछ सब्जी बनाऊंगी नहीं, क्योंकि या घिया ए बनाऊंगी। और रखी तो है भिंडी भी, लेकिन भिंडी चीरण का टाइम नहीं है। और जाणा है मन्नै 8:30 एक बजे सी उड़े, तो मखा रोटी बना के न रोटी सब्जी बना दूँ, इतना बाळक बुळक खावेंगे, इतना हो ही जाएंगे 8:30 एक बजे सी का टाइम। तो ये बस मैं घिया चीरण लागी थी और बीच में बाइक की आवाज़ आ रही थी, तो मैंने सोचा कि इसका पापा आ गया, तो मैं बस नू ही कह रही थी कि भाज के गेट में देखां, क्योंकि बूंद आवे है और कुछ सामान होवे है ना भीजण का, तो वो थोड़ा सा नू हो जाए है। और बारिश थोड़ी सी आ गई थी तेज, तो मखा देख्या एक बार आ रही है कि नहीं, नहीं, और किसे का ही बाइक था। तो मैं फिर लग गई थी घिया चीरण की खातिर। बरामदा में तो मैं बैठ के नू नहीं लगी, क्योंकि बांदर बाहर में आ रहे थे, थोड़ा सा भै सा लागे था। तो कमरे में आना का आया पीछे, वो देख रहा था दूसरे कमरे में टीवी, और मैं अपना घिया चीरण का काम, उड़े पंखा नहीं लाग रहा, लाग तो रही है गर्मी। देखो, मेरे ये खांसी जुकाम होने के बाद में, मैं कल भी बताई थी कि मन्ने जाडा भी लागण लाग जा, पंखा चला ली हूँ तो, और वो गर्मी सी भी लागण लाग जा। बाहर न बारिश हो रही, ठंडा मौसम हो रहा है, लेकिन इसा मन कर रहा है जण पंखा चला ले। मतलब देही बेरा कोनी किसी हो रही है। रात ने भी यही है कि पंखा नीचे सोऊंगी तो जाडा लागण लाग जाएगा, और उस तरिया बिना पंखा सोऊंगी तो मच्छर नहीं सोण देवे हैं, तो या भी ज़्यादा परेशानी हो जाए ना, तो ढंग तै रात ने सोण पावां हाँ। और इतने मच्छर होया ना करते, इब के बेरा कोनी, या खिदवा सी है ना, या ज़्यादा दुखी करे है। तो ये दूसरे दिन सवेरे की क्लिप है, तो ये 8:30, 8:45 बजे सी की क्लिप बना राखी। और बांदर कसूते भी रच रहे थे, बांदरा ने इसा काम कर रखा था। ये जो हमारे पड़ोस में रहे हैं, ये मतलब इनके घर ना आ रहे थे तो बराबर लड़ रहे थे उन तई, मतलब भय नहीं मान रहा था आदमी का बिल्कुल भी। तो ये मैं गोबर गेरती गेरती नू सोच रही थी कि कदे मैं गोबर गेरण की खातिर जाऊं और आगे तो मन्ने बांदर घेर ले, तो मैं आध पौन घंटा डट के न ही घेरण की खातिर गई थी। और बड्डे वाले की है आज स्कूल की छुट्टी। एक कोनी हो, यो बांदर तो खाना है। और छोटना जन स्कूल में जा रहा है, तो ये इतने बड़े आदमी तो ही नहीं डर रहे हैं, तो बालका का और औरता का तो के उठा है। दो जने ही हैं, एक मतलब ननद है और एक ननदेऊ है, दोनों जने इन्हें भजाण का काम कर रहे हैं, लेकिन बांदर भी उनका श्यामी हो रहे हैं। तो हम माँ बेटा दोनों जने देखे थे और इसने दाऊं क्लिप नहीं बनाई, बांदर ऊपर सीने है तो इसने बस भीत के सहारा लगा रखी है, कदे कदे करन लाग जा, थोड़ी सी झलक दिखाई दे रही है, इसने ध्यान नहीं करया बांदरा का, मतलब लड़ाई देखण के चक्कर में कि क्लिप कित्ते बन रही है कित्ते नहीं। तो वो देखो, वो बराबर लाग रहा है, लेकिन बांदर भी हार नहीं मान रहा है, उसकी लाठी पकड़न ना हो रहा है। और ये ज्यादा बांदर हो जाए ना जी, तो ये डर।